सम्मानित दर्शकों के समक्ष इस मलयालम गीत का प्रसारण करने से पहले हम इस गीत के महान संगीत निर्देशक एवं नंदा जी से इस गीत के गायन की अनुमति लेना अपना परम कर्तव्य समझते हैं, क्योंकि प्रथम प्रशंसनीय प्रयास आपके द्वारा किया गया है जो वास्तव में स्तुति एवं प्रशंसनीय सराहनीय है। आशा है इस गीत के गायन की अनुमति प्रदान करने के पाकर कष्ट धन्यवाद। द्वितीय समय इस गीत का सजीव प्रसारण चल रहा है। गीत के सजीव प्रसारण को चोरी छिपे या कानला और ध्यान सुनना कानून अपराध माना समझाएगा। अनिच्छुक अनुदार एवं किशोरावस्था के व्यक्तियों के लिए गीत पूर्णतः प्रतिबंधित है। शेष सभी सम्मानित दर्शकों की सेवा में गीत प्रसारित किया जा रहा है। ശരദിന്ദു ദേവം നീതേ പൊരുളിൽ പൊരുളിന്നേ പോതുരാഗ് മേതുരാഗ് ഇന്നി തേലിയെന്തു സരതുലിലാല ചാതി ശരദിന്ദു ദേവം നീതേ ಕಡನ್ನಲ್ಲಿ ಮಧುಮಾರ ಆದರೆ ಕಡನ್ಯ ಶಗಡನ್ಯ ಶಗಡನ್ಯ പാകിരനു വേരുതേ ശരമുണയന്നീ ഒരു ഗാനം ഒരിക്കേ കേവലം യുങ്ങേ മണിയുതി വേരുതേ പാടിലേ വനം ആണതാനിൽ ആണതന്നിൽ തേരയൻ വേണം കേവലവരം നീടും രാങ്ങൻ നീടുരങ്ങൻ വരമംഗലവൻ വരമംഗളവരടുമ്പിൻ നീന്ന് സുഹുരിന്തനി ഗുരുഗാതര വൈശാഖ അലെ പാലേ ശരതുലിലാലെ ചാതി ശരഹിന്ദുദേ ദേവം നീകേ പാത്തു പോതി പാപോതി എന്നിം ആഴത്തെ നീനുയൊരു താണും ആദര സരയുതു സരതിയും തണിഞ്ഞ
തുല്ലിക്കും ജീവൻ മധുമായൻ മധുവാനം ഏട് ജന്മി പൊന്നതായി ശരതുലിലാന ചാതി നരന നരന I hope all of you would like this Malayalam song, although this song is half song, but my respected spectators are high-minded and high-gender persons, so they would excuse me for my blunder mistake, and would like this song because I am also related with northern India. It is my attempt. How would you like this song? It depends on your desire. Thank you very much for your highness for hearing and taking interest in this video. Many thanks again and again. Thank you very much for your highness.